अरे देख ले, अरे कोन इंसान मोर पाछू पाछू रेंगत आवत हवे, अउ अभी तक के मोला समझ में नहीं आहे। एला बला के पूछना चाहिए, कोन आदमी हे तेला। अरे ये काय? जी, जी। एती आ, मैं चिल्लात हंव। मोला ए बता, का हो गे? मोला एक चीज समझ में नहीं आथे। का चीज समझ में नहीं आथे? ते टूरी अस धुन टूरा अस ते। करा के फूट गे भाई चुचुर के। ये भैया, ओए। जेन बात ला ते मोला पूछत हस ना। अच्छा। वही बात ला जे समय मैं स्कूल में पढ़त रहेंव ना भैया। हाँ। मोर स्कूल में नवा नवा गुरुजी आ रहिस, तेनो पूछे लगिस भैया। कैसे? मैं बढ़िया 10 बजे नहा धो के स्कूल में गेंव। अच्छा करे। जाके प्रार्थना के लाइन में लगे रहेंव भैया। हाँ। वो गुरुजी के पहला दिन रहिस स्कूल में, आके मोला ऐसे टहक टहक के देखे लगे भैया। तोला देखन लगे? मोला देखन लगे। अच्छा। अब दूरिहा ले देख के का कथे जानथस? का बोलिस हवे? अरे ओ जम्फेंग, इधर आ बेटा, कम में अब कथे। तोला बोले? मोला बोले। अच्छा। नहीं डरना भैया। हाँ। एकदम दौड़ते हुए गया, यस कम इन गुरुजी। एती आ। ओखर बाद में काय पूछिस हवय? तब गुरुजी का कथे जानथस? का किहिस हे? बेटा सब बढ़िया है रे, एकदम मस्त है। हाँ। लेकिन एक चीज समझ में नहीं आथे बेटा, तैं टूरा धुन टूरी कहे लगे। गुरुजी हा? गुरुजी हा भैया। भाई मोला समझ में नहीं त मैं पूछे हंव। गुरुजी ला समझ में नहीं त तोला गुरुजी पूछिस हवय। पूछिस हे भैया। का जवाब दे हस? अरे मैं गुरुजी ला सीधा केहेंव, तोला ज्यादा समझ में नहीं आथे गुरुजी, तैं एक काम कर, खोल के देख ले केहेंव। का चीज ला खोल के देखियो? अरे रजिस्टर ला दे। अच्छा, रजिस्टर ला। अरे गुरुजी के पहले दिन रहिस स्कूल में। हाँ। ओला कोई लइका के नाम पता मालूम नहीं रहिस हे भैया। सही बात है। एकर सेती मैं गुरुजी ला केहेंव कि गुरुजी तैं रजिस्टर ला खोल के देख ले। ये बता, रजिस्टर में से कौन सा सबूत हवय? ओमा तो बहुत बड़े सबूत छुपे रहिस हे भैया। का छिपे हवय? अगर कहीं मैं टूरा होहूं गुरुजी, हाँ। तब रजिस्टर में लिखा होही मुकेश कुमार यादव। सही बात है। अउ अगर कहीं मैं टूरी होहूं गुरुजी, हाँ। तब रजिस्टर में लिखा होही कुमारी मुकेश्वरी यादव। ये बता, तो रजिस्टर में का लिखा रहिस हे? ओमा तो मुकेश कुमार यादव लिखा रहिस हे भैया। अच्छा, मुकेश कुमार यादव लिखा रहिस हे। हाँ भैया। एकर मतलब तेहा लड़का अस। त तोला कोई शक? शक तो हवय। अरे ऐसे का चीज में शक हे तोला? कामा शक हे बतावंव? बता दे। एक कपड़ा में शक, इही कपड़ा में शक। ये कपड़ा के बात करे भैया? हाँ। सुनत हस भैया, ये मोर बचपन के आदत हे। अच्छा। जब तक के मैं नहीं पहिरूं ना, हाँ। मोर चले फिरे बैलेंस नहीं बने भैया। वाह रे बैलेंस वाले। ये भैया। ओए। आज तैं कपड़ा के बारे में पूछे भैया। बिल्कुल। जब मोर जनम होइस मोर दाई ददा मन सुघर छट्ठी मंगर सोहर मनाइस भैया। सही बात है भाई। सब ला नेवतिस, सगा संबंधी, कुटुंब परिवार, गांव बस्ती सब ला नेवतिस भैया। अरे सब ला बुलाए जाथे। अउ साथे साथ में कोला नेवतिस जानथस? मैं कपड़ा ला उतार के आ गेंव भैया, लेकिन तैं जावत कहाँ तेला बता। मोला पूछेस भाई? हाँ भैया। अरे मैं जात हंव, अरे छत्तीसगढ़ में जतिक देवी देवता हवय। अच्छा। एकर दर्शन करे बर जात हंव। ये तो बहुत बढ़िया बात है भैया। आज महूं तोर पाछू में जाके छत्तीसगढ़ के जम्मो देवी देवता के दर्शन ला पा जाहूं भैया। ऐसे? हाँ भैया। सुनत हस मुकेश, धन हमर मन के किस्मत हे संगवारी। अउ धन हमर मन के भाग्य भैया। ए बस्ती में आए हवन। आए हन भैया। अउ ये चार गंगा के दर्शन ला पाए हवन। ये भैया, आज इहाँ जतिक बैठे लहरा लेवत दिखत हे का चीज हे? गंगा हे मोर भाई। इही गंगा हे भैया। इही गंगा हे। तो ये गंगा मैया के जयकारा लगा ले। हाँ मोर भैया। बोल दे गंगा मैया की। सुनत हस? हाँ भैया। अरे ये तो गंगा मैया की बात होगे। अउ ये आगू में बैठे हवय। अच्छा। चौड़ा में बैठे हवय। बैठे भैया। ये मन ला पहचानथस रे? ये मन ला कहे भैया? हाँ। नहीं जानंव भैया, ये मन कोन हे तेला। नहीं जानस? अरे बिल्कुल नहीं जानंव। अरे इही तो शंकर भगवान हे रे। आए? शंकर भगवान हे। वो दिही शंकर भगवान में छर्रा भैया। हाँ, हाँ। ई डुमरिया शंकर भगवान हे। अरे हाँ। बने दिखत भैया। अच्छा दिखत हे। मस्त दिखत हे। फेर तो सांप तो नहीं दिखत महाराज। कैसे ओकर सांप ला पकड़बे? ये भैया। ओए। आज तैं मन ला शंकर भगवान हे कथस भैया। हाँ। मैं टीवी सीरियल रामायण में देखे रहेंव भैया। अच्छा। शंकर भगवान सुघर कैलाश पर्वत में बैठे रथे। सही बात हे। ओकर गला में नाग देवता ऐसे मेड़री मार के सुघर फुसकार के बैठे रथे भैया। हाँ। आज इहाँ ककरो गला में नाग देवता नहीं विराजे, मैं इमला शंकर भगवान नहीं मानंव। सुनत हस मुकेश? हाँ भैया। अरे वो शंकर भगवान ह कैलाश पर्वत में बैठे हे। बैठे हे। अउ ये शंकर भगवान ह संत समाज वाले शंकर भगवान हे। ऐसे का? हाँ। तो ये शंकर भगवान के जयकारा लगवा। हाँ मोर भैया। बोल दे शंकर भगवान के। सुनत हस? हाँ भैया। अरे ये तो शंकर भगवान की बात होगे। जतका चौड़ा में बइठे हवय। बइठे हे भैया। यहू डहर बइठे हवय। यहू डहर बइठे हे। ये मन ला पहचानथस रे? ये मन ला के भैया? हाँ। यहू मन ला नइ जानव कोन से देवी हे तेला। नइ जानस? अरे बिल्कुल नइ जानव। सुनत हस भाई? हाँ भैया। इही शंकर भगवान के। अच्छा। इही शंकर भगवान के पत्नी माता पार्वती हे। ये मन ह माता पार्वती हे। तो ये दारी इंकरो मन के जयकारा लगवा ले। हमर भैया। बोल दे माता प, प, प। कते नानमुन लइका अस रे, तोला पाही मन ह पा पा के चिल्लात हे। ये भैया। हाँ। आज तैं मन माता पार्वती कथस भैया। हाँ। उही शंकर भगवान के बाजू में कैलाश पर्वत में माता पार्वती बइठे रथे भैया। अच्छा। मस्त लुगरा पहिरे, घिरी मारे, कुची पारे, सर म पल्लू डार के अइसे बइठे रथे भैया। हाँ।